ए मेहरारू नहीं कुछ सुनत का हो। चुपचाप सुनो सा चुपचाप देखो सन आई बोलो घरे देखे फिल्म तो आराम से देख लो। कितना सुंदर नाचती है। अरे बाबू बाप जब से मोबाइल हम किननी तब से लड़कन के लेके भीड़ लगौले रहती है। बाबू बाप दिन रात मोबाइले में घुसो रहती है। दिन रात कौन कौन फिल्म देखत रहती है। ए मेहरारू सुन बाप रे बाप कितना लाजवाब एकदम सीन आइल बड़ी ना जाने का हमर मारदा चिल्ला तरे जो बढ़िया सीन आवेला नु तो ऊपर ना लागेला चिल्लाए। चल तन तुमरे बताओ तनी जाए के तो मन नहीं खे कर छोड़ के। ए बाबू रे तन के देखा सरे हम आओ तनी ना जाने का हाला करे लागिले। अरे हम घुस जाब नु तो मोबाइलो फोड़े आ तोहरो के फोड़े बा। ए पदन कर लू तू कथि हाला कइले बड़ा तू तो हमर जीएल खाल कर देले बड़ा हो। तने से मोबाइलो में फिल्मो नहीं ख देखे दे। एक तो करलूठ बड़ा दूसरे नंबर हम रह गईनी तारा बुझाते कि तारा पर सही गईनी। फिल्म देखल जियान कइले रहत रह जब बढ़िया बढ़िया रोमांच वाला सीन आवता पदनु तब तू लागत रह चिल्लाए ए मेहरारू कथि है बोला आ तो गईनी बोला का कहत रह कुछ तो करे के हइले नहीं खेन एंगा गरम हो के आओ त बुझाते घर में कोड़त रहलू ह। अति देव जी आय हाय बोली न का कहतानी बुझा तो फिर हमरा ठोगी का आदमी के। ए पति देव जी अरे बाप रे बाप इतना मोटा हमार बाबूजी गादा दहल है और वो खाली हुमाचला के मारे गादा चिपकी हो गइल बा। एगो काम ना करी तनी बाजार से परसौनी बाजार से मोटा गादा लिया दी फिर वो सवाद आई हमरो सवाद आई। कहत रहनी है साली जरूर कुछ ठोगी। हो देख तोर माई के नाचे साली तो कौन भाई ना तोर बाप ना करन तोर माई है बाप माई है। चिंता मत कर तारा बाबूजी से कह के मोटा सोफा किनवा देता नहीं। ए पदनु तहार समय क्या होला कि हर बार हमार बाबूजी दी है मोटा गादा दिए ऊपर हुमचा के तू करके पातर करब हमार बाबूजी हमेशा गादा दी है। अरे मोबाइल फोन दला का हो अरे मुझे देखा तुम चले चल देखा जा बाबू हम नया बहुत बार सरकारी पदना वाला फोन दला का हो ये भोसड़ी मोबाइल की कहला सब फोन फाड़ दला का रे सर ये तो मोबाइल हो तो ठीक है बाजी। अरे चोरी का फाना बारे में सारे चल तो भागो सारे तू तो कहत गादा एकदम चिपक के एकदम पातर हो गइल बा हैं तो ही में गादवा पातर हो गइल बा का हो। ए की कहेला रोवा के हुमचावे के धीरे धीरे काम चले थी तना नहीं पातर होई तवन हुमचा दिले उ पातर ना होई कि खराब ना होई आ नहीं खिली आओ तू साथ ले जदी गादा रहुआ कीन के तो समझ ली एगो बेजाय ना रही। अच्छा हम जातन तेरा बाप से कहे अरे दीदिया घर आ गए दीदिया कहां दिया लौकत नहीं थे चल दुवरिया पर आवाज दी ए दीदी ए सुनी ना जाई ना दूधू अपनी तारी रखल बा जाई ना बेच के आई। अरे तो अब के तार भाई होरे आके तुम्हारी बेटी ला करे कौन हम जाई तारी बेचे बाबू। ए बाबू आ गइलो हां दीदी आ गनी प्रणाम। अरे खुश रह तू तो भुलाइए गेलो हमरा घरे तो आवते न रहलो हो ना दे कितना दिन के बाद आइल बाड़ भल कारवा 2 दिन पहले ही आइल मलकान को तरी जे कितना दिन होइले भाई ए तो देखत कथी बानी 2 दिन पहले आइल रहल चाहे अबे आइल बाटे हमार भाई हमरा घरे 70 हाली आई 1000 हाली आई एने रो कौन है कहे वाला तो काम करी जाई बिस्कुट पानी के व्यवस्था करी एक हमर दुलरुआ बाबू बाटे चल रे बाबू चल घर में चल दीदी ठीक बा तू बैठा तनी आइल बड़ी ठीक हम देख ना दीदी है तोरा खातिर का भेजले बिया माई देख लड्डू भेजले बिया ना पैसा ले आई बिस्कुट वाली आई ये तो ना साड़ी रो बेचत तनी पैसा कहां रो रखत नी जी कौन मेहमान द्वार पे आ गई है तो बन पैसा ले आई ये मेरा बिक्री बहुत कम हो गइल बा नहीं क्या चलत। अच्छा रुकी देतनी ए पौड़ा हाय 8 टोपिया जो के छूट गइल हो हाय ले ला 8 टोपिया ला ले आइल बने टोपिया लगा आइल बा। हां चलो ठीक होइला ए तारा राम टोपी लगा चली गेलो तो ए तोरे का बुझा का हमर दूल्हा खराब बाड़े हमर दूल्हा तो एकदम कृष्ण भगवान खनिया लागत रे ये दूल्हा केते एंग बतियावत रे ना रे दीदी हम फेल नहीं करब की हमर करा दे तरी बताओ इतना मोट देह बाटे तो लोग बुद्धि नहीं के टोपी सीधा पहनावे ले टोपी उल्टा पहनावे ले रे उहे ना का जमाना के टोपी पहनावे के है दी टोपी
कोई दिन तो पहले तो देख नंबर चेयर भाव आक लौकत रहनी आज कौन सुंदर लागे धोए तनी है सुनी पैसा ली अच्छा बाबू खतर जल्दी बिस्कुट लेके आई जाता नहीं लगा अभी। ए बाबू बैठ वहाँ के गोइनी बिस्कुट लियावे बिस्कुट लियाओ तनी नाश्ता कर लिया खाना खा लिया तब मामा प्रणाम। खुश रह बाबू खुश रह भाई रे मामा कितना ढेर मिठाई ले आए बड़े। अरे रुक रे ते तो मिठाई देखते एकदम हवा जाली अभी दूगो लड़का बना सब बहरी ओकनी के बुलाओ तेन तब तोरा के हिस्सा लगाई रुक ना रे ओकनी के दुन के बुलावे दे सब हिस्सा तू खाई दे। अरे तोर लड़का एक नंबर का छुछुनर है। ए हमार लड़का छुछुनर ना हमार लड़का सुंदर हउए। ए बाबू ए जो बैठ ठीक बा हम जाते हैं तरह के तन गरम गरम पूरी सब्जी बनाए तनी खा के बाबू जाइए ठीक बा जो बनावले रहा ना जाने बहिना कब तक खाना बनाई घरे जरूरी बा हम तो चल तनी घर है। ए बाबू बाप रे बाप चल गई का रे हमेशा तेजी आइले रहेला एक क्षण ना रुकेला हम भल खाना बनाओ गन के चल गए अच्छा चल ठीक है भाई मोटाइल बटे 10-15 गो रोटी से कम ना खाला चल गए ठीक है भाई 10-15 गो रोटी बच गई सब्जी बच गई ना तो पेटू हो गई मोटका चलो ठीक है चलिए गए लगता हमारे बचत हो गई।